अवांखे अपडेट कयूं। ब्रेकिंग न्यूज़ आहे। लाड़काणो में बरसात मुतासिरन के घर ॾियण पहिरीं तरजीह आहे। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह जो चवणु आहे त घोटकी ऐं कंदकोट कश्मीर में बदअमनी ते कंट्रोल कयो वेंदो। ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कंदासीं। सिंध के वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह लाड़काणे में मीडिया से ॻाल्हि ॿोल कई है। चवे तो वापडा वारनि जो आवाम से ज़्यादतियूं आहिनि। इन मामले ते कम करे रहिया आहियूं। यूसी सतह ते साफ़ पानी ऐं स्कूलनि जूं स्कीमूं ॾिनियूं वेंदियूं। सिंध के वॾे वज़ीर लाड़काणे डिवीज़न में तरक्याती कमनि बाबति गॾिजाणी खां पोइ मीडिया से ॻाल्हि ॿोल कई है। बरसात मुतासिरनि खे घर ॾियणु पहिरीं तरजीह आहे। अवांखे आगाह कंदासीं। सिंध के वॾे वज़ीर कुछ देर पहिरियां लाड़काणे में प्रेस कॉन्फ्रेंस कई है, जंहिं दौरान सिंध जो सीनियर वज़ीर शहर जलीना मेमण ऐं पीपी सिंध जो सदर निसार अहमद खोड़ो ऐं काबीना जा ॿिया मेंबर बि साणसि गॾु हुआ। तफ़सील मालूम कंदासीं। लाड़काणो मां रशीद समोखा। रशीद, अपडेट कजो, कहिड़ा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल, सीएम सैयद मुराद अली शाह ईंदड़ तरक्याती कमनि बाबति गॾिजाणीअ बैदि सिंध जे वॾे वज़ीर मुराद अली शाह मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो आहे त बरसात मुतासिरनि खे घर ॾियण पहिरीं तरजीह आहे ऐं पहिरियां अमन अमान जी सूरत हाल वधीक ख़राब हुई ऐं अंदरूनी ऐं सिंध में जेको आहे कानवाईअ खां सवाइ कोई बि न निकिरी सघंदो। उन जे भेट में हालतूं बहितर आहिनि। कश्मीर कंदकोट जेको घोटकीअ में बि हालतुनि ते कंट्रोल कयो वेंदो ऐं वधीक सैयद मुराद अली शाह जो चवणु हो त वापडा वारनि जूं जेके ज़्यादतियूं आहिनि उहे तमामु घणियूं आहिनि। अहिड़े अमल ते कमु करे रहिया आहियूं ऐं असां 21 लख घर ठाहींदासीं। 6 लख घर ठही चुका आहिनि ऐं पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारीअ जे हिदायतुनि ते पूरी सिंध में बरसात मुतासिरन लाइ घर ठाहे रहिया आहियूं ऐं स्कूलनि जी स्कीमुनि में बि स्कीमूं बि ॾिनी वेंदियूं ऐं पीअण जो जेको साफ़ पाणी आहे उन जी स्कीमूं पिणु ॾिनी वेंदियूं। उन मौक़े ते सैयद मुराद अली शाह सां गॾु सीनियर सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमण ऐं निसार अहमद खोड़ो ऐं ॿिया जेके आहिनि उहे सूबाई काबीना जेके आहे उहा सैयद मुराद अली शाह सां गॾु ई वधीक सैयद मुराद अली शाह जो चवणो हो त बिलावल भुट्टो ज़रदारीअ जे हिदायतुनि ते जेके आहिनि उहे इजलास करे रहिया आहियूं त जीअं जेके माण्हुनि जा मसइला आहिनि उहे ख़बर पइजी सघनि ऐं बिलावल भुट्टो ज़रदारीअ जो जेको वाइदो हो त 300 यूनिट फ्री बिजली उन ते बि कमु हली रहियो आहे। वधीक सैयद मुराद अली शाह जो चवणु हो त जेकी हीअ बजट हूंदी उहा अवामी मुफ़ादनि जी अवामी बजट हूंदी ऐं उन में जेके आहे जेके बरसात मुतासिरीन आहिनि उन्हनि खे उहे जेके तरजीह बुनियादनि ते हूंदा। जी ठीकु आहे, वॾी महिरबानी रशीद हिन बारे सां अपडेट करण जे लाइ। नाज़रीन, बुलेटिन पंहिंजे पुॼाणी ते पहुतो ऐं हाणे स्नाप प्रोग्राम एनालिसिस रूम।